वैसे तो मैं गीत हर कलाकार ला दे हंव, लेकिन मोर गीत के संग सही फैसला नहीं हो पावय, ओकरे वजह से गीत फ्लॉप हो जाथे। गीत हे दमदार, तो ओकर लिए सिंगर भी होना चाहिए और मेहनत भी करना चाहिए। तो मोर गीत के फैसला, सही फैसला दुबे भाईजान के साथ होथे। अपन ला किस्मत वाला मानथंव, जो ऐसे किशोर दादा जैसे धुआंधार सिंगर मोर पास हे। नमस्कार दोस्तों, ओम साई राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, जैसे बहुत से संगीत प्रेमी और मोर फैंस मन मोर ले पूछत रहिन कि नितिन भाई, आपके नवा एल्बम कब आही, आपके नवा रोमांटिक एल्बम कब आही, तो आप मन ला मैं खुशखबरी बता दूं कि मैं अपन टीम संग में अपन नवा एल्बम रिकॉर्ड करे बर कटक जात हूँ। बहुत अच्छा अच्छा गीत, जैसे आप मन पहले हाय मोर चांदनी सुने हो, का तै रूप निखार चंदैनी सुने हो, हाय रे मोर कोचई पान सुने हो, तोला प्यार होगे रे, गोरी लहराए तोर चुनरिया, तोर बर मोर दिल बेकरार, ओ जानेमन ओ दिलरुबा, हाय तोर बिंदिया जैसे सुपर हिट जैसे गीत, जैसे आप मन सब गीत ला मया दुलार दे हो, उसने ही नया गीत, वैसे प्यारा प्यारा नवा नवा गीत हमन बहुत जल्दी आप मन के बीच में लेके आने वाला हन। अउ मोर संग हे ये सब गीत के लिखोइया अउ मोर छोटे भाई जैसे, जेला मैं बहुत प्यार करथों, अउ छत्तीसगढ़ के बहुत लाजवाब फनकार भाई बुधराज चौहान। Thanks दोस्तों, और बहुत बहुत नमस्कार हे। अब आप मन नितिन भाई और मोला कभू साथ में नहीं देखे हा। वैसे तो का तै रूप निखारे चंदैनी में लाइव रिकॉर्डिंग के दौरान देखे होइहा। बाकी आज दुबे भाई के साथ कटक रिकॉर्डिंग में जात हन और मैं अपन ला किस्मत वाला मानथंव, जो ऐसे किशोर दादा जैसे धुआंधार सिंगर मोर पास हे। और आप मन हमन के जोड़ी ल बहुत पसंद करथा, एकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देथंव। और आवा, ऐसे बहुत अच्छा अच्छा गीत, अभी मिस्टर मजनू फिल्म आने वाला हे, जेमा सैड सॉन्ग हे, भुला देबे का। सैड सॉन्ग भुला देबे का, का तै रूप निखारे चंदैनी, टाइटल ट्रैक। और टाइटल गाना मिस्टर मजनू और दिलीप षड़ंगी भैया ला पान बना दे के बाद बहुत दिन मा भरे मोटकी ले बिहा करा दे ममा दाई, ये वाला गाना हे, आप मन ला सुने मिलही। और बहुत से ढेर सारा फिल्म हमन के अभी रिलीज होने वाला हे, जो दीपक गुप्ता भाई के साथ भी हे। अब पता नहीं, लॉकडाउन की वजह से सब फिल्म अभी रुके पड़े हे। बहुत जल्दी टाकीज खुलही। हाँ, बहुत जल्दी टाकीज खुलही और आप मन ला हमर प्यारा प्यारा गीत और हमर मेहनत आप मन ला देखे में मिलही। तो आशा और दुआ करत हंव कि आप मन हमन के जोड़ी ला इसने सदा बनाए रखिहा। और वैसे दुबे भाईजान के साथ में रहथंव तो मोला बहुत खुशी महसूस होथे। और हमन के जोड़ी 20-30 साल से बहुत अटूट हे और अटूट रही जब तक संगवारी, मैं आप ला बता दूं कि हमर जोड़ी के पहला गाना रहिस मनमोहनी गांव गोरिया। सन 2001 में हमन के जोड़ी चालू होइस और तै दीवानी मैं दीवाना से आज लगातार 20 साल में हमन बहुत सारा सुपरहिट गीत गाना देन। और मोर कोशिश रहिथे कि बुधराज भाई के जैसे वो शब्द पिरोथे, जो मोला पता हे कि बुधराज भाई जब गाना लिखथे तो बुधराज भाई रहिथे दहिदा गांव में। और दहिदा गांव महानदी के किनारे हे, वहाँ प्राकृतिक लोकेशन हे, पहाड़ हे, और गांव हे, थोड़ा सा पेड़ पौधा बहुत हे। तो जहाँ तक मैं जानथंव, बुधराज भाई जब भी कोई गाना लिखथे तो नदी किनारे जाके, डोंगरी पहाड़ तरी जाके, वहाँ जाके वो गाना लिखथे। तो वो जो शब्द लिखथे, वो शब्द बहुत कल्पना से, बहुत मेहनत करके 7-7 दिन, 8-8 दिन में खाली वो दो-दो, तीन-तीन लाइन लिखथे। एक-एक ठी गाना लिखे में 20-20, 25-25 दिन लगाथे। तो जब वो गाना मोर करा आथे तो मैं भी कोशिश करथों कि एक-एक शब्द ला जो भावना से बुधराज भाई लिखिन हे, वो भावना ला मैं अपन गला के माध्यम से, अपन सुर के माध्यम से ओला इंसाफ करे के कोशिश कर सकूं। और संगवारी मन, वैसे तो मैं गीत हर कलाकार ला दे हंव, लेकिन मोर गीत के संग सही फैसला नहीं हो पावय, ओकरे वजह से गीत फ्लॉप हो जाथे। गीत हे दमदार, तो ओकर लिए सिंगर भी होना चाहिए और मेहनत भी करना चाहिए। तो मोर गीत के फैसला, सही फैसला दुबे भाईजान के साथ होथे। और अभी चांदनी रिटर्न के ऐसे तैयारी करे हन, तो आप मन ला और बेस्ट बेस्ट धुन गाना सुने बर मिलही। तो संगवारी, जैसे आप देखत हो, बुधराज भाई जो कहत हे, बात से मैं भी सहमत हूँ कि जैसे गीतकार शब्द लिखथे, वैसे गायक के स्वर भी होना चाहिए, उस शब्द के संग में इंसाफ कर के वो कर सके, उस शब्द के बयां अपन आवाज़ से कर सके। तो गाना गाना बहुत कोई आसान काम नहीं है, यह शास्त्र है, सीखना पड़थे और बहुत मेहनत करना पड़थे। तो जो भी नवा गायक मन सुनत हे और जो नवा गीतकार मन सुनत हे, जो बुधराज भाई ला फॉलो करथे, बुधराज भाई के गाना ला सुन के ओमन लिखे के कोशिश करत हे, और जो कोई मोला सुन के गाना गाए के कोशिश करत हे, ओमन ला मैं बता दूं कि गीत संगीत मेहनत के नाम है। आप मन मेहनत करो तो जरूर सफलता मिलही। अगर गाना गाना चाहत हो तो बढ़िया बढ़िया सिंगर मन ला सुनो, कुमार शानू, उदित नारायण, पुराना में किशोर कुमार जी, किशोर दादा, मोहम्मद रफ़ी साहब ला सुनो, ओकर ले कुछ सीखो कि ओमन कैसे गात हे, मया कैसे बोलना है, प्यार कैसे बोलना है, मोहब्बत कैसे बोलना है, धोखा वाला शब्द ला कैसे बोलना है। अगर मैं कहत हों का तैं रूप निखारे चंदैनी, तो चंदैनी ला कैसे बोलना है, गजब कशिश कहत हो तो कशिश ला कैसे बोलना है, ये कहने के तरीका है। अगर ये अदा ला आप मन अगर नहीं सीख पाए तो कतको सुर गा लो, कुछ कर लो, आप फिर सिंगर नहीं बन सकत हो। जो गीतकार लिखत हे, ओला बयां करना अपन स्वर से, यही गायकी है। और गीतकार मन बर कहत हों कि देखो भैया, कुछ भी कलम उठा के लिख दे से गीतकार आदमी नहीं बन जाए। आप कॉपी पेन उठा लियो तो ऐसे तो महूँ लिख दहूँ, गोरी तोर लंबा लंबा बाल, तोर गोरे गोरे गाल, तोर नागिन जैसे चाल, तो ये सब तो घिसा पिटा कई ठी शब्द हो गिस ना। नया सोच लेके आओ। और देखो, मार्केट में वही गाना चलथे जो गाना में नया शब्द होथे। हमर पहला गाना रहिस मनमोहनी गाँव गोरिया पढ़े बर जावथे सहरिया, मोला झाँव मारे गोरी तोर गुलाबी चेहरा, उड़ जा रे मैना गोरी ला संदेशा दे के आ, पान बना दे ठेला वाला 300 तुलसी की मांग के, हाय मोर चांदनी देखत हों तोर सपना। आल गाना। हाँ, आल तोर चेहरा पुन्नी के चंदैनी, आजा रे धोखा वाली। हर गाना में आप ला एक नया सोच मिलही। तो खैर कोई बात नहीं, जब जागो तभी सवेरा। आप मन बहुत मया दुलार देत हो, अभी भी हमर सब गाना चलत हे, तो बहुत जल्दी हमन नवा नवा गीत लेके आथन। तो मोला विश्वास है कि आप मन जरूर मया दुलार आप मन ए सब गीत ला देहू। अउ मैं हूँ अभी अपन साई विमान में, अउ मोर साई विमान के चालक जीवन दास जी, जीवन दास महंत जी। जैसे मैं कहता हूँ कि जहाँ भी मैं जाता हूँ, मोर जीवन के जो डोर है, है ना, वो जीवन के हाथ में रहथे, स्टीयरिंग, है ना। तो लेवा संगवारी, फिर मैं यहाँ रिकॉर्डिंग स्टूडियो के कोई नया झलक लेकर के, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।